काबर दी, दिन भर पत्नी मन लांगर रही, तोला बधाई देवो। हमन नहीं रबो त काबर रहू? संगवारी हो, आप मन अगर हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो और बेल आइकन ला भी दबा दो, ताकि हमर नेक्स्ट वीडियो के नोटिफिकेशन आप तक पहुंच सके। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। काली हे करवा चौथ और तैयारी चलत हे जोरों शोर से। देख सकथो, एकदम मेहंदी परइया बुला हे, से कही ना। ता वीडियो डलही, कब डलही या? कल डलही, या तो फिर ये वीडियो ला सुबह डाल दूँ संगवारी हो। ओकर बाद करवा चौथ के वीडियो आने वाला है एकदम धमाकेदार, एकदम धमाकेदार और करहस टाइप के सजने वाली है, ए से कही ना। तो देखते रहो वीडियो ला। यहाँ फर गए थोकनी, मोर सास ऊपर होवत हे, ससुर नीचे होवत हे। तो संगवारी हो, वीडियो में बने रहो। अभी देखथन, आप मन ला दिखात हूँ ये का का करही अभी रात भर एकर। हो गे? अउ वो हाथ में मैं लगाहूँ ना, एक हाथ में मैं लगाहूँ, है ना? तो संगवारी हो, वीडियो में बने रहू। अउ जेन जेन हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, चैनल ला सब्सक्राइब कर लूहू अउ बेल आइकन ला भी दबा दूहू, ताकि हमर नेक्स्ट वीडियो के नोटिफिकेशन आप तक पहुँच सके। मोर तबीयत थोड़ा खराब है संगवारी हो, एकर सेती मैं ज़्यादा नहीं बोलों। अब आगे गीता बोलही। कुछ बोलना चाहबे? कल करवा चौथ हे त। कल करवा चौथ पे का बोलूँ, मोर तो तैयारी चलत हे संगवारी हो, आप मन बताओ। त का बोलत रहेस? मैं बोलत रहे हूँ, का बोलत रहेस? तैयारी चलत हे, लगभग हो चुके हे। और संगवारी हो, आप मन लगा डले मेहंदी वेहंदी, हो गया आप मन के तैयारी, कमेंट करके जरूर बताओ। और करत जात हस ते हैं, कौन कौन, हाँ, मतलब करवा चौथ के उपास रथे और कौन कौन नहीं रहो, तेला कमेंट करके जरूर बताहू। ठीक है संगवारी हो, ता वीडियो में बने रहो। वीडियो में बने रहो। आप मन ला हमार नेक्स्ट वीडियो करवा चौथ के पूरा कंटिन्यू मिल जाही। तो अपन मया दुलार बना के रखो संगवारी हो। अभी वो करवा चौथ वाला वीडियो तो बनी, तो बाद में बनी, अभी रात भर के तैयारी चली फुल। हाँ संगवारी हो, करवा चौथ के जम्मो दीदी बहिनी, भौजी, चाची, काकी, मामी सब झन ला करवा चौथ के बहुत बहुत बधाई हो। अउ बहुत बहुत शुभकामनाएं जम्मो पति पत्नी मन। असे रहिबे का? मतलब पति मन बर रही त ओकर बर बधाई नहीं दे सकस का? अब अभी दिन भर पत्नी मन लांगर रही, तोला बधाई देबो। हमन नहीं रबो त काबर रहू? मत रांध जा। नहीं रहा। खा दे भाई, तहान निपट जाहूँ। काला करना जल्दी बता। केला सेब मन ला कहाँ रखूँ? वो सफेद झिल्ली लावे पाछू ते। संगवारी हो, उपास रहना है कहिके मोला फुल मेहनत करवात हे, तोरे बर उपास रहत हों कहिके। वो झोला भी ओढ़ा लगे। वो झोला में तो हमें कुछ नहीं रखने वाला। तुम झोला में तो मेन सामान हे गा। मुसवा खा दी रात भर में। तोर बर उपास हाथ नहीं करस। ये देख, ओहे गिरावे मत कांसी ला। एमे मशीन ऊपर रखे हो। मशीन ऊपर रखे, कुर्सी ऊपर रखना। मशीन ऊपर अच्छा सेफ रही। काबर? कुर्सी ऊपर रखो। केला सेब ला भी। रख दे। आऊ। वहाँ दे ब्लीच लगावती। तो शर्म नहीं आए? कौन की ब्लीच लगावती? आँखी म तोर चेहरा दिन रात झूलत रहिथे ना। अब तो आजा रे मयारू मोर झन तर। त संगवारी हो, रात के बज गे हे 11:30, 11:45, अउ एकर काम बुता सिरातेच नइ हे। देख सकथो, अभी गोड़ में भी लगाइसे। के बजे सुतबे हो? 11:45 हो गए। तो खा पी के उपास रहे? तो खा पी के तलांगन उपास रहे। वो तो का मतलब? मैं तो 12 महीना रह दूँ 12 बजे खा के। चल ठीक है, 12 बजे खा लूँ। चलो संगवारी हो, आज के वीडियो करथन यही समाप्त। अब कल नेक्स्ट वीडियो आप मन ला डलही, मतलब कब डलही है? बिहान दिन, करवा चौथ के बिहान दिन करवा चौथ वाला वीडियो डलही। तो तब तक के लिए मया दुलार बनाए रखो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, गुड नाइट।